सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 50 बच्छर पहिले आजे के दिन लोकनायक जयप्रकाश पर पटना में कैल गेल हल लाठी चार्ज। केदारनाथ आउ यमुनोत्री मंदिर के कपाट जाड़ा के लेके बंद कर देवल गेल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज झारखंड के गढ़वा आउ चाईबासा में करतन चुनाव प्रचार। विश्व मगही परिषद नई दिल्ली अपन 191वां ऑनलाइन कार्यक्रम में मगह के छठ पूजा में श्रद्धा भाव पर कैलक विचार विमर्श। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी के जान से मारे वाला धमकी देवे वाली युवती महाराष्ट्र से गिरफ्तार। हावड़ा मेल के एगो रेल के डिब्बा में पटाखा में धमाका होल हल, जेकरा में 4 यात्री हो गेलन हल घायल। श्रीनगर के संडे मार्केट में ग्रेनेड से कैल गेल हमला, 12 आदमी होलन घायल। दिल्ली में एगो कार वाला ट्रैफिक पुलिस के 2 जवान के 20 मीटर तक बोनट पर घसीटित रहल। नालंदा में श्राद्ध क्रम में नाच के दौरान चलल गोली, जेकरा में एक युवक के हो गेल मौत। भारत बंसी वोटर पर अमेरिकी राष्ट्रपति चुनाव लड़ित ट्रंप और कमला हैरिस दोनों के है नजर। सुनीता विलियम्स अंतरिक्ष से देतन अमेरिकी राष्ट्रपति चुनाव लेल अपन वोट। ईरान में यौन उत्पीड़न के विरोध में एगो छात्रा निर्वस्त्र होके दौड़ लगैलक, जेकरा पुलिस बाद में कैलक गिरफ्तार। विदेश में भी गूंज रहल है छठ मैया के गीत। गाजा में इजरायली हमला में 23 आदमी के है मौत के खबर। बोध गया बोधि वृक्ष के नीचे 700 भिक्षुक के कैल गेल चीवर दान। छठ के लेके गया जी में घाट के साफ सफाई तेजी से कैल जा रहा है। इमामगंज विधानसभा के 29 गो बूथ पर मतदान सांझ के 6 बजे तक संपन्न करावल जाए। 50 गो विदेशी श्रद्धालु गया जी में कैलन अपन पितरन ले पिंड दान। आओ अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड भारत के 3-0 से क्लीन स्वीप कर दिलक। भारत अपन धरती पर पहिल बेर ऐसा हार के स्वाद चखल। WTC ranking में भारत नंबर 1 से हट के अब नंबर 2 हो गए। नंबर 1 पर ऑस्ट्रेलिया काबिज हो गया। गया एयरपोर्ट पर आज पहुंचत भारतीय महिला हॉकी टीम, जे राजगीर में दोसर विदेशी टीम के साथ खेलत hockey. Australia A Bharat A के 7 विकेट से हरा दिलक। उन्हें इंग्लैंड दोसर का वनडे में वेस्ट इंडीज के हरा दिलक। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।